दोस्तों आप लोग के बता दें कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म प्रेम गीत 2 के रिलीज तारीख अगले बार सिनेमाघर की। तो रिलीज तारीख जाने से पहले आप लोग के बता दी कि आप लोग देख रहे बानी यादव म्यूजिक हिट भोजपुरी न्यूज। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग से रिक्वेस्ट बा कि हमनी के वीडियो के लाइक कर दी और हमनी के चैनल पर नए बानी तो चैनल के भी सब्सक्राइब कर दी और साथ ही साथ वीडियो के एक शेयर लगा दी। चलिए आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म प्रेम गीत 2 आप लोग के 1 अक्टूबर से बिहार एवं झारखंड के सिनेमाघर में देखने मिले, यानी 1/10/2021 के आप लोग के बीच में रिलीज किया जाएगा बिहार एवं झारखंड के सिनेमाघर में। तो आप लोग के प्यार दुआर से जो कि प्रेम गीत 1 फिल्म जो कि सुपर डुपर हिट रहे, तो प्रेम गीत 2 फिल्म आप लोग के बीच में आ रहा बा 1 अक्टूबर के 1/10/2021 के बिहार एवं झारखंड के सिनेमाघर में। तो आप लोग तैयारी हो जाइए खेसारी लाल यादव जी के लव स्टोरी फिल्म देखे खातिर, जो कि फिल्म के नाम बा प्रेम गीत 2। तो आप लोग के छोटा सा जानकारी बतावे के रहे, तो इस जानकारी के बारे में का राय बा का विचार बा नीचे कमेंट बॉक्स में बता दें। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद जय भोजपुरी।